तो आज थाने तुलसीदास जी री बढ़िया बात सुणावां, ध्यान सुणजो, बात पूरी सुणजो। फेर कोई निर्णय काढ़जो। तो तुलसीदास जी महाराज भगवान रा आछा भगत हुया, बढ़िया आछी कथा करता, गांव गांव जावता, अन आछी कथा करता। तो आछी कथा करता जणा एक ब्राह्मण रा लड़का हा। तो एक ब्राह्मण देख के मन में विचार करियो, भाई आछी कथा सुणावे है, तो आपां इने तुलसीदास जी ने लड़की दे दां। तो लुगाई रो नाम हो रत्नावली। अब तुलसीदास जी महाराज ने परणाई दिया है, ब्याव कर दियो रत्नावली में जणा तुलसीदास जी रे कांई लगन बा कोरी लुगाई रे मायने। अब आसे पासे गांव में जावे, रात कठी रुके नी, शाम रा ठो देणी घरे आ जावे। अब यां करता करता काफी टाइम बीत गो। कोई सासरे ऊं लेवण वास्ते आवे तो तुलसीदास जी महाराज आपरी लुगाई ने मेले नी। अबे धुन आखो दिन बेरे लुगाई ने भाड़ा लारे बळीत लेवण जावे तो बळीत लेवण हाथे, बारे कदे खेत में काम करने जावे तो खेत में हाथे, रोटियां करे तो रसोई रे खने, रत्नावली ने छोड़न कठी नी जावे। अबे मारे धुन रा पक्का, एक दकिनी लागण लागी तो कोई बठीने लगाई ले। तो एक समय रे मायने है तुलसीदास जी महाराज बारे कथा बांचने गियोड़ा हा, लारूं हाड़ा जी लेवण वास्ते आयगा। लेवण वास्ते आया जणा कियो हग्गा हुगन लेन आयो है। अन आज तुलसी बारे गियोड़ो है, भाभी ताबे आयगी थारे। लेन जा, बो हूतो तो नी मेलतो। अबे तुलसीदास जी रो हाड़ो बिने ले परो रवाने हुगो। अबे शाम हुई, तुलसीदास जी घरे आया। अब माँ ने तो कीकर पूछे, भाई थारी बहू कठे है? गया बाड़ा रे मायने, तो लुगाई बठे ही नी। गया रसोई में, बठे ही नी। माँ ने पूछ्यो, माँ, थारी बींदणी कठे है? कहे, बेटा, बा तो पीर गई। अबे तुलसीदास ने नोनो ताल कूदियो है। माँ थारा भला वे, थने कालिंदर हाँप खाई, बेटी रे बाप थूं लुगाई ने पीर मेल दी महाराज बिना पूछ्या। अरे बेटा, पीर आसरे तो पीर तो जाणो ही पड़े। अन आया जाया बिना कीकर धके? कहे भाई मैं तो आज रो आज लेवण ने जाऊं, हैं, के आज रो आज ही लेवण ने जाऊं। अरे बेटा, दिन रही रात्रि रात है। के नी, मैं तो आज रो आज ही लेवण ने जाऊं। अबे तुलसीदास में अंधेरी रात बठूं रवाने हुया है। रवाने हुया है। अबे जंगल में जावे, जंगल में जावे तो बीचे नदी आयगी। अबे बरसात रो टेम, फुल नदी उफान माथे, पण तुलसीदास जी तो बा सुरत है, लगन बी लुगाई रे देखी ने। अबे कीकर पार करां, तो एक लाश तिरती तिरती आवती। तुलसीदास जी कियो लकड़ो जोर है। अबे बी लाश रे माथे बैठ, क्यों मन ध्यान नी हो के भाई आ लाश है, पहले की लकड़ो है, क्यों सुरत बीरी लुगाई रे मायने। अबे तुलसीदास जी महाराज बी लाश नूं माथे बैठ नदी पार करी है। नदी पार करी है तो मैं अंदाजे पार हुगा, पार हुआ जणा आगे जाता जाता मने विचार करी पैदल, हाँ, हम थागा, थागा तो कोई साधन मिल जावे नी। अब एड़ी बरसात मायने एक शेर आ बीज पड़ाटा में थोड़ो दिख्यो, तुलसीदास के घोड़ो तो ऊभो है। अब जा परान कान पकड़न दी थापी। शेर दुबक्यो में थारा भला, आज कुण हो? मारे माथे कोई शेर सवा शेर आय गो कांई। बैठो, मां तो दुनिया डरे है, ओ आन बैठो एकदम माथे बैठो है। अबे है तो कोई आपां बड़ो उस्ताद, चालनो पड़ी। तुलसीदास जी ने भाई बा लुगाई में सुरता, आ ध्यान नहीं भाई नीचे शेर है। अबे बठूं तुलसीदास जी महाराज घोड़ता माथे रवाना हुआ है। अब आपरो गांव आयगो। अब आगे तो बड़े दरवाजा कुण खोले, लारले पाड़े जान शेर ने खड़ो कर। पीछे गया, लारे खिड़की ही। खिड़की तो ध्यान भी लुगाई रे मायने। लुगाई में ध्यान तो अबे बरसात रे मायने एक बैठो खिड़की रे सांप लटके। ओ तुलसीदास जी के आपणी लुगावड़ी ने ध्यान है, रात रा आए और राड लटकई। अबे भी सांप ने पकड़ परान ऊपर चढ़ गया। ऊपर चढ़िया तो आगे तो लुगाई हुती। लुगाई हुती जणा उठाण जगई। अबे बा बैठी हुई, अरे बाबा, हमें अठे थे? के मैं तो थारे लारे आयो। अरे तो दिन रे आ जावता। के मने तो थारी याद आवती जको हाथों हाथ ही आयो। के आया कन्नू? ये खिड़की में थूं राड़ लटकई नी। आगे बीजे पड़ाका में देखे तो बेटी रा बाप ने कालिंदर नाग लटके। अरे महाराज, तो काळ हो सांप। के मने तो थूं ही थूं दीखती। के थूं ही थूं दीखती, मने तो कोई नाग दिखियो न की कोई दिखियो। हैं? के थूं ही थूं दीखती। तो आया कर माथे? के वो बारे घोड़तो ऊभो है। अबे बीज रे पड़ाका में देखे बैठे 9 हाथ रो शेर ऊभो। अरे महाराज, शेर है नी, थे को घोड़तो। के मने तो कोई शेर दिख्या न कोई बाघ, थूं ही थूं दीखती। तो बेटी रा बाप दो दो मौत है टालना आयगा। के आया क्या, मैं नदी क्यों पार करी? के लकड़ो हो। अरे बेटे में मुर्दा आवे नी, के थारे नील में बास आवे, लाश ही बात। के मारे थारे में सुरता ही। तो रत्नावली बड़ी समझदार ही, थारा भला ही तो लगन रो भाई साचो है। इन बार रत्नावली कियो कि जितना हेत राम से उतना हेत हरि से होई, कि भवसागर से पार उतर जा, तेरे पल्लो न पकड़े कोई। बेटी रे बाप, इतो थूं ये राम हूँ हेत करियो जे, इतो जे भगवान हूँ हेत करे नी, तो बेटी रे बाप तने भगवान ही मिल जाए। हमें काया रो काई है, गंदी काया है, हाड़ मांस रो शरीर है। यूं प्रेम करे जितो तू भगवान हूँ कर, मारे है काई। तो तुलसीदास जी ने ज्ञान होगो, थारा भला वे रे। बेटी रे बाप लुगाई मानो पड़ियो। तो क्या बस तो भगवान हूँ मिल, तू मारी गुरु मैं थारो चेलो। अरे बाबा, मैं तो ये कियो हो कि आज कोई काल आपां तो भगवान हूँ मिल। अब हाथों हाथ पाछो सांप पकड़ के जावता इन्हें खायो तो आवता नो काई खाए। हाँ, उतरन आयगा। अब घरे आयो, माँ पूछे, बेटा, बीनणी लायो कोनी? के बस माँ, बीनणी तो बस भगवान ना जप करा। अबे तुलसीदास जी महाराज और तो की मंत्र तंत्र तो आवता कोनी। अब हुणियोड़ो है कि भाई आंकड़ा ने हींचे जना कहे। गांव वाला कने हुणियोड़ो के आकड़ा ने हींचे जणा के भगवान मिले। हमें एक आकड़ो ले लियो। अन बीरे मांयने रोजीना लोटो ढाल दे, अन बीरी सेवा करे। तो 21 दिन पाणी ढालियो, जणा बीरे मांयने एक भूत रेवतो। 21वें दिन वो भूत प्रकट हुयो, कालो डठीर, लंबा लंबा दांत, अन डगडगाई है। तुलसीदास जी पगोडा, हे भगवान, मैं थाने 21 दिन ही सेवा करता ने, थे आज मिलिया हो, हैं, के आज मिलिया हो। इतो कियो ने भूत डगडगाई हंसियो, बेटे रा बाप, मैं भगवान थोड़ी, मैं तो हूँ भूत। के हैं, के भगवान एड़ा हुवे? मैं कठे कालो कंठोड़ो, कठे भगवान। तो तू म्हारे कनूं मांगणो जी मांग ले। के भाई मने तो भगवान हूँ मिलणो है। तो भाई भगवान रामिया को मिले। ए मिलता वे तो बेटे रा बाप, मैं तो आकड़ा रे मांयने मैं केने भटकूं, म्हारो ही मोक्ष हो जावे। तो भाई भगवान रे तो म्हारे पूंछ है कोनी, म्हारे हनुमान जी तने पतो बतायो। तो ठीक है, तो हनुमान जी रे बताई दो। तो वो भूत कियो, फलानी जगह राम कथा हुवे, बठे कोढ़िया रो रूप बणा न आवे, सबना पहली तो आन बैठे, सबना बाद में जावे। सबना पहली आवे, सबना बाद में जावे। थूं इयां करी, बांरा पग पकड़ लीजे। बे थने भगवान रो नाम लेवे है, बांने ध्यान है भगवान कठे। तो ठीक है भाई, और कीं मांगणो है चाहे मांग ले। के भाई मने तो और कीं नहीं मांगणो, मने तो बस भगवान का दर्शन ही करना है। तो भाई हमें तुलसीदास जी बठूं रवाना हुया, बताई दियो पतो फलानी जगह कथा हुवे। अबे बठे गया है तुलसीदास जी, तो आगे हनुमान जी कोढ़िया रो रूप मायने हाथां मूं न पगां मूं न पूरा शरीर मायने रस्सी पड़े, हगळा हूं पहली आन बैठा है। एक रे मायने बैठगा कोढ़िया रूप बणान। तुलसीदास जी के, हाँ, आय तो गया। तमे आवता जावता ने बतलाऊं। अब राम कथा हुण लागी। अन तुलसीदास जी राम कथा हुण लागा। अब शाम हुई बाद 4 बजे कथा पूरी हुई। पूरी सभा उठ उठन गी परी। अबे वो कोढ़िया रो रूप बणायोड़ो हनुमान जी जावण लागा अन के आन पग पकड़ लिया। अबे पग पकड़ लिया तो भगवान रा पग पकड़ लिया तो हिलीजे नहीं हनुमान जी। अरे बेटे रा बाप, आगो मैं कोढ़ियो आदमी, अन तू आगो रे म्हारे खने, थारे कठे आयो, कोढ़ लाग जाए थारे। नी हनुमान जी, मने भगवान हूं मिलो, भगवान री म्हारे दर्शन इच्छा है। हनुमान जी मन में विचार करियो, थारा भला क्यों भगत पग पकड़ लिया, हिल ही नहीं सके, गायब नहीं हो सके। मन में विचार करियो हनुमान जी, है तो कोई भगवान रो भगत, भाई आपां ही कोढ़िया रे रूप में, तो ही आपां ने पहचान लिया। कोई बात नहीं, अब भगवान आप हनुमान जी बीने दर्शन दिया है। के भाई अठे कठे मने कदी कदी दर्शन हुवे। चित्रकूट रे घाट माथे भगवान रोजीना आवे। के चित्रकूट रे घाट माथे रोजीना आवे तो थने बठे मैं बताई द्यां। के ठीक, देख के मैं सुआ रो रूप बणा डाली माथे बैठ जाऊं, मैं आए बी टाइम थने इशारो कर द्यां। के ठीक है। अब चित्रकूट रे घाट माथे गया है। अबे हनुमान जी तो तोता रो रूप बणान बैठगा। हनुमान जी तोता रूप बणा बैठ गया, तो अबे बठे चित्रकूट घाट माथे तुलसीदास जी बैठा। तो अबे बठे भगवान री आरती रे वास्ते सेवा वे। अब बैठा के भाई थूं कांई जात रो? के ब्राह्मण हो। के बैठो बैठो कांई और चंदन घस के। अबे तुलसीदास जी महाराज चंदन घसे। अबे चंदन घसे तो अठीनूं कांई भगवान राम और लक्ष्मण दो छोटे छोटे 5-5 साल रा बच्चा रो रूप बणान बठे आया है। आपरा न अबे तुलसीदास जी महाराज कनूं चंदन मांगे के बाबा थोड़ो चंदन म्हाने दे दे, म्हे ही तिलक करां। तुलसीदास जी माने तो क्यों छोटा बच्चा रूप बणायो, क्यों ओळख? के बच्चा आगो जो, नाव कोनी हो जी रे। पहले भगवान ने तिलक लागी न पछे नाव कोनी थाने जिलाऊं, पर थाने तिलक दे आऊं। अबे बे आपसरी में जिद करे, तुलसीदास जी बाने आगा करे। हनुमान जी तोता रो रूप बणे, थारा भला है, भगवान है, ओ ओळखे नी। अबे तोता रूप में बे हनुमान जी दूहो कियो के चित्रकूट के घाट पे भई संतन की भीड़, तुलसीदास चंदन घसे तिलक करे रघुवीर। के बेटी रा बाप, है भगवान है, तिलक करावे जका है, के तिलक करावणी चाहे जका भगवान है। अबे तुलसीदास जी फट भगवान रा पग पकड़ लिया। पग पकड़िया तो बच्चा के, म्हारो छोड़ भाई, म्हारा पग क्यों पड़े? म्हे टाबर हां, चंदन देणो टाल कर दे। आ भगवान पग पकड़ लिए जावे कठे भगत रे, ये भगवान दर्शन देणा पड़ी। अबे भगवान ध्यान देख्यो के है तो भाई भगत। अबे भगवान तुलसीदास जी ने दर्शन दिया है। दर्शन दिया है तो बोल तुलसीदास जी के मांगे? मांग। के भगवान आपरे नाम रो गायन करना चाहूँ, अन आपरी कथा लिखनी चाहूँ। तो ठीक है, भगवान कियो भाई थारे जो मुख बोली बाई सही हुई। तो कहे तुलसीदास जी महाराज ने दर्शन दिया ने बठे जित्ती भी सभा ही बाने भगवान दर्शन दिया है, बाई धन्य होगी। अब भगवान री तो कहने आळमेट हुआ। आळमेट हुआ तो अब तुलसीदास जी महाराज कथा करे। अन बठे एक कुटिया बणाई ली, बठे रहवे। तो तुलसीदास जी महाराज रो कांई नियम भाई, एक घरूं भिक्षा मांगे, मिले तो ठीक, नी मिले तो आपरे भूखा ही भजन करे। अब घाल दे तो लान खाई ले, ए नी मिले तो बैठा रहे। अब तुलसीदास जी महाराज एक रामचंद्र नाम को ब्राह्मण रो लड़को, बीरे घरे जान अलख जगाई है, अलख अलख। अब वो रामचंद्र देखियो है, मन में विचार करियो, थारा भला वे महाराज आया है, अब एक रोटी हिक्योड़ी है, तीन चार रोटी हिक जावे तो महाराज ने दे आऊं। मान के जल्दी जल्दी बणा। अब बाबा जी अलख जगाई है, दो तीन आवाज लगाई, कोई बारे आयो कोनी। तुलसीदास जी तो आप पाछा आन कुटिया रे मायने भजन करण लागा। आगे रामचंद्र बारे आयो है, आगे देखो तो आगे महाराज कठे, महाराज तो आपरी झोंपड़ी में गया। क्या बिन ध्यान ही के भाई महाराज पूरा दिन भूखा रहे, एक घरूं मांगिया करे। अब लारे रोटी लेन गयो है। के बाबजी, आ भोजन पाओ। तुलसीदास जी महाराज आंख खोली के बच्चा, मैं तो एक घरूं भिक्षा लाऊं, आज मिली कोनी, अन आज तो निराहार ही रहे। अरे बाबजी, बी हागे घरूं है, थे जठे भिक्षा मांगी नी, रोटी तो बठूं ही है। बी टाइम का एक रोटी बणियोड़ी ही, मैं देख दो तीन रोटी भळे बण जावे जको उन्नी उन्नी महाराज ने जिमा लायो बी घरूं हूँ, जणा तो मोड़ो होगो है, जित्ते आयगा। के ठीक है बच्चा, बी घरूं है। के हाँ, तो के भोजन पाई ले आऊं। अबे तुलसीदास जी महाराज भोजन करियो है। अबे तो बैगा है। अबे तुलसीदास जी आछी आछी बिने ज्ञान री बात बताई। तो बिने आछो रामचंद्र ने रस आयो। अबे रस आयो तो रोजीने महाराज कन जावण लागो। तो 4-5 दिन गियो तो आछो बिने आछो लागो, महाराज आछी ज्ञान री बातां बतावे। तो महाराज ने रोजीना रोजीना नाव कोनी हो जी रे, भिक्षा मांगो तो मैं रोजीना थारे रोटी अठे घरे लियूं तो केड़ो को रे, ठीक को रे, थे मांगने जाओ। के बच्चा पार को पड़े नी। के बाबजी पार पटक दे हम। ना कर काई होच करियो, चार रोटी खाओ, कितनी खाओ थे, मैं रोजीना ले आऊं। अरे सेवा से जावे कोनी, के आ जाए मऊं। के ठीक है भाई, थारे जचगी तो लिया। अबे तुलसीदास जी महाराज रे वो रोटी लावण लागो है। एन रोजीना आछी ज्ञान री आछी बढ़िया भगती री बातां सुणावे। एन तुलसीदास जी महाराज आछी रामचंद्र बा मानस री रचना करी जको नयोड़ी री बढ़िया बन सुणावे। अबे सुणावे तो समय जोग रे मायने एक बार काई भी रामचंद्र रे को भाई रो कोई लड़को चालतो रियो, चालतो रियो तो वो काई डाग में गी परो। ढांडा डाग में तो टेम लागी, 3-4 बज गई। 3-4 बज गई, आगे तुलसीदास जी महाराज उडीके, झाके के आज रामचंद्र आयो कोनी। अबे आखो दिन भूखा रिया, आखो दिन 4 बजी ने गियो, गियो ने आगे तुलसीदास जी महाराज गुस्सो करियो रे बेटे रा बाप, अने मैं पहली कियो ने बेगा सजाओ कोनी, थू ना कोनी रे, आपे गला मिली। एन आज रोटी लायो ने मैं हेंग दिन भूखो हो, ने भिक्षा मांगने गियो। एन आ काई करी मामे थू। इतो गुस्सो करियो न तो लड़को भूं भूं को बेटे रा बाप, महाराज, मारे तो नाव कोनी रे भाई चालतो रियो हगो। ए, मैं तो भी डाग में गियोड़ो हूँ। को जणा टेम लागो, एनो लागो। तुलसीदास जी के बेटा कोई किरो ही नी, ए सब मोह माया रा फंदा है, सब आप मतलब दुनिया है, कुण किसी का नहीं, एकलो ही बंदो आवे है, एकलो ही जीव जावे है। महाराज, मारो तो भाई गियो था, खिलकोड़ा हुजे है, आ कोई हुवे? मैं घरे नी जाऊँ, मारे रोटी, लुगाई रोटी खायो कोनी के। अरे के भाई स्वार्थी दुनिया है वे, ए थारे जचे कोनी। महाराज, महाराज के ठीक है। अब काई तुलसीदास जी महाराज बिने रामचंद्र की तो परीक्षा करनी के हाँ, कुण किसी रो नी हुवे, क्या महाराज करनी। तो समाधि रो खटको ही। अब तुलसीदास जी महाराज काई बिने हास रोकणो ही कह्यो। अब अभ्यास करता 1 मिनट रोकण लागो, 2 मिनट, 10 मिनट, धीरे धीरे वो भाई 7-8 घंटा हा रोके जी तो अभ्यास कर दियो कि आज बच्चा तो हा रोकण हो जाई। देख देखन कुण ठा पड़ जाए, कुण किरो है, कुण किरो नी। कहे ठीक है, बस मैं आपे संभाल लिया। अब तुलसीदास जी महाराज बिने हमजाई दियो है। अब रामचंद्र आपरे घर आयो, घर आपरो। अब आपरी लुगाई ने कियो, हुणे मारो थोड़ो पेट दुखे। तो हाँ, तो के बढ़िया लपलपियो बणाई दे, बढ़िया हीरो। मैं जीमूं, थोड़ो पेट दुखे, जो कमड़ो कमड़ो खाऊं तो अलबत पेट कम दुखे। लुगाई कियो हुक्म होणो चाहिए, हीरा रो काई होच, अबार बणायो। अब तुलसीदास जी महाराज जब कियोड़ो हो भाई, देखे, अब ऐसा वो के हीरो हमेशा हेंतल ऊपरो न हमें हिकमत आए के हमें हेन में उतारी। इटारे के लुगावड़ी अटी मारो पेट हलो दुखण लागो। हटकी आ के। अरे दौड़ न हटकी आ, मारो पेट दुखे हलो के। लोटो लेन आ। अरे के 2 मिनट रुक जाओ, हीरो उतारन आऊं। अरे के हटके आ। इतो के परो अने आपरे हा रो खटको छड़ान हुई गो। अब लुगावड़ी बा हीरा रो कड़ा यो उतार परी न आई। नीचे उतारन आई तो आगे देखे तो काई कहता, पेट दुखे, पेट दुखे, काई कहता। अब आगे जान देखे तो रामचंद्र तो सांस नी। अठीने देख्यो, छाती माथे हाथ लगायो, मुंडो खने लेन गी, थारा भला वे, ओ तो मरगो। हमें अबे मरगो जको तो मरगो। अबे 12 दिन भूखो रोवणो पड़ी। पहले के आदमी चल जाए तो 12 दिन तक लुगाई के भूखे रेवती। अब गियो जको तो गियो, मने तो हीरो बनायोड़ो है। ओ ये भूखो रहणो पड़ी, ओ आपां जीम लां। अबे बंदी दोनूं ऊंधा गोडा ढाळ। अन हीरो थूं हाल हूँ आयो, थूं हाल हूँ आयो। बठे कड़ा किलो किलो चेप गी बिने। रामचंद्र हुणी जाए बंदी के, तो के मुंडो देख के बिना रोटी को भूमे ने आ बेर देख। हीरो जीम किने मारा मन रा होच है। अबे पूरो हीरो जीम, हमें के बढ़िया है। अबे जीम परी बारे आ परी, अनु ने देख कोई देखियो तो कोनी। अबे हागेड़ी बढ़िया तीखो कंठ योड़ो, बढ़िया तीखो कंठ योड़ो आ परी बांग मेली, होई साहिब जी हो, होई साहिब जी हो। अबे बठे पूरो गांव ने हुणाई दी क्यों? चीकणो योड़ो कंठ। अरे घरूं अन भाई ने बारूं दौड़ दौड़ ने आया, अरे काई यो? आगे आन देखे तो रामचंद्र जी टें बोलगा। रामचंद्र जी टें बोलगा तो अबे घरां ने हगळा ही कूकण लागा है। भाई रामचंद्र के हाव आजो रो, काई यो? के तो के मारो पेट दुखे, इतो के परा ठा निकळ गो। थोड़ी देर बोलिया, बस बोलिया ही कोनी। अबे कूकण लागा, कूकण लागा तो रामचंद्र बैठो हगळा हुणे, हुतो हुतो, यूं बस समाधि खटको लगा। अबे हुणे तो अबे अर्थी री तैयारी करण लागी, भाई शमशान घाट में ले जावे। चाटी 4, 5, 6 घंटा पछे तुलसीदास जी महाराज अलख करता करता आया। भीड़ लागोड़ा भाई, काई है रे? भेळा क्यों हुआ? क्या रो कूको है? के महाराज, काई बताऊं, वो थाना वालो चेलो रामचंद्र है नी, बीरो हा निकळ गो। के हा निकळ गो, मर गो। ओ चेलो जोर हो, के भाई थारो चेलो गुरुजी। के तो भाई की उपाय? के हमें भगवान कर दी, उपाय तो काई। के बच्चा इयां है भाई, जीवतो तो मैं कर दे, एक गिलास दूध मंगाओ। अबे 1 किलो रड़ा दूध मंगायो, बढ़िया शक्कर ने एक परो। अबे दूध मंगान के लो भाई, फिर पिताजी ने किया कि पिताजी लो, वो दूध है, हमें थे तो खत्म हो जाओ, अन ओ थारा रामचंद्र जीवतो हो जाए, हैं? के रामचंद्र जिंदो हो जाए। हैं? महाराज के बेटे, मैं ही खत्म हो जाऊं जण पछे बेटा रो काई भरोसो? लुगाई मारे गए ध्यान राखे, नी राखे। हाँ, हाँ। माँ कन गया। के माँ कूक मती बोला रो। भाई थे पी लो दूध, थे माँ हो। के भाई मारे रो कुण ध्यान राखे महाराज रो? बींदणी रो काई भरोसो? तो जण बोला रो, अब आ लुगावड़ी रो कंठ हीरो खान हगळू सीकणू हियोड़ो, बा अलग ही डांट थी। बीरे खने जान की ले भला रोवे किने? तो महाराज हंसूं किने? के हांसू कीने? तो थूं पी ले, थूं मर जाए जीवतो, और जीवतो हो जाए। के महाराज, भांग पियोड़ी है। 12वें दिन, 13वें दिन कोई नयो जाऊं। मेला रे मरियोड़े लारे थोड़ी मरीजे कोई। महाराज कियो भाई तो हगळूं अलग ही जवाब दियो है। अबे थां कोई नी पियो? के सा महाराज थारो चेलो है। के अगर मैं पी लूं तो? अबे हगळा किया भाई बंधु, के महाराज थे पी लो, थां लारे बढ़िया भंडारो कर देवां, बढ़िया मिंदर चुणाई देवां। तुलसीदास के बेटा, हाँ, मने तो थे हगळा मारू ही हो। वो तो दूध हो। अबे दूध महाराज पियो है। अब तुलसीदास रे तो काई होणो, के नी हुयो, वो तो दूध हो। अब अभी रामचंद्र थापी लगे, ले बच्चा, खड़ियो हो। रामचंद्र हगळो हुणतो ही हो, थारा भला वे। महाराज केवे तो जिकी, कुण केरो ही नी हुवे। संसार तो सब मोह माया है। अब महाराज लारे भीर हुयो, महाराज मैं तो थारे सागे ही, थारी सेवा करूं। अरे बच्चा, ये है हाल माँ बाप री सेवा कर, बूढ़ा माँ बाप है ना, कोई नी हाल तू। हाँ ठीक है, आबो तो म्हारे खन रोजीना जा, पण ना कोई नी हाल थारो फर्ज निभा, एक पूरा मत छोड़। अब इन महाराज समझायो है तो बे रामचंद्र समझ में आयगी, पण महाराज हूं थारी ज्यादा सेवा करूं। कोई बच्चा नी, बात नी, सेवा कर। अबे रामचंद्र तुलसीदास महाराज री सेवा करने आच्छी ज्ञान री बातां सुणावे। तो एक बार प्रसंग चलियो के भाई आदमी रो पाछो जन्म हुवे, जेड़ो कर्म करे जेड़ो जन्म हुवे। तो तुलसीदास जी आ बात केवे, अठीने वो रामचंद्र है महाराज, कोई हाचलो ही जन्म हुया करे, कोई पाछो आदमी जन्म कोई हुया करे। तुलसीदास जी मन में विचार कियो, थारा बल्ले आपां इतना दिन ज्ञान हो रियो जो कि भैंस आगे भी नी बजे। तुलसीदास जी कियो के भैंस आगे भी नी बजे बेटा रामचंद्र, इतो हमजूं पाछो जन्म तो वही है। महाराज के जची कोई नी। के भाई जचाई, कोई बात नी, काले आई थने वो पुनर्जन्म आलो बताऊं। अब तुलसीदास जी महाराज खने दूसरे दिन गयो है। अब गयो तो बच्चा, हाँ, चादर ओढ़ हुई जा। अबे रामचंद्र चादर ओढ़ हुतो है। अबे चादर ओढ़ हुतो तो बठूं भाई बीरो रामचंद्र हंसो निकलियो। दे रे भाई, वाराणसी शहर माने बाणिया रे घर जन्म लियो है। तो कहणी बातां में दिन बेगा जाए, हुयो 1 साल हुयो, 2 साल हुयो, 10 साल हो, तो बठे नाम रामचंद्र रह्यो। हुयो ब्याव जोगो। अबे लड़का ने रामचंद्र ने पणाई दियो, तो अठे नाम रामचंद्र, तो बठे भी नाम रामचंद्र। अबे लड़का ने पणायो है, अबे रहण लागो। अबे सेठां ने घरे वो जन्म दियो है। अब भाई दुकान आवे, दुकान जावे, दुकान रो काम हमारे। बातां में दिन बेगा ही जाए। तो समय जोग रे मायने एक चार साधु महात्मा आया। साधु महात्मा कियो भाई मैं तीर्थ यात्रा करने जावां हां। एनो नाव कोनी हीरो, मारे चार हीरा है, मैं मारे गुरुजी रे पाछा भंडारा करां, सेठां थां कने अडाणे रखण जावां, हैं, अमानती रखण जावां। मैं यात्रा में जावां, मारे कने गमे गुजरे, अन पाछा आवता हीरा मने दे दिए। तो के भाई दे दो। अबे चार हीरा ले न आपरे रामचंद्र काई कॉपी में लिख लिया, बही रे मायने लिख लिया है। अब आ हीरा ने के आपरे ढोलिया रे ऊपर हूतो बठे पागा रे मांय जड़ दिया। मांय फिट पैक कर, किने नी कियो। अबे जड़ दिया है, जड़िया है जणा अठीने एक चौमासा रो टेम, चौमासा रो टेम, गर्मी रो मौसम। अब रामचंद्र के ले आपां नदी रे किनारे हालां झूठो झूलण। अबे रामचंद्र सेठ जी बठे, अब बठे गया है झूलो झूलण ने। अबे नदी रे किनारे बढ़िया झूलो लगायो है। अब आप तो मांय तभी झूले माथे होयगा ने बस सेठाणी हिंडो देवे। अबे सेठाणी हिंडो देवे है तो नाव कोनी जी रे, एक 10-15 हिंडा खाया न नदी रे ऊपर आयो पायो, एकदम चारूं पाया टूटा है। अबे टूटा दे नदी रे मांय डबिंदा हो। नदी रे डबिंदा बोल्या, अठीनो बा तुलसीदास जी महाराज री बा चादर खेंचणी हुई। अबे चादर खेंचणी हुई, रामचंद्र भग बैठो हुयो। अब महाराज के मैं तो एड़ी लीला देखी है, के एड़ी लीला देखी के बच्चा बा लीला हाची ही, तू झूठी मत मानी, पण जे कोई ने कह दियो नी तो मने ठा नी, पत्थर पकाणो बण जावे ना, हाथों हाथ खत्म हो जावे। कोई ने बात बताई मती। के ठीक है बाबजी। वास्तव में के जन्म हुआ? के हाँ बाबजी, हुआ तो है। मैं तो आ लीला देखी। के आ लीला सही है बेटा। अब पाछी महाराज री सेवा करण लागो। अब नदी में पाणी लाई दे। रामचंद्र तुलसीदास जी री सेवा करे। इयां के बीरो नाम राम बोलो पड़े तुलसीदास हाल दे। तो सेवा करण लागो। तो अठीने बे पाछा वाराणसी शहर मायने बे साधु महात्मा आया। आगे बूढ़ो सेठ बैठो। आन पूछे महात्मा कियो भाई मारो हीरो लिख्योड़ा हा चार मान थी। सेठ भाई मैं देख्या तो हीरा तो लिख्योड़ा है भाई। पण संत महात्मा इयां है कि म्हार कने बे हीरा नहीं है, कि म्हार कने बे हीरा नहीं है, कि भाई लिख्योड़ा तो है, पण हमले एक जगह चार थे आठ ले जावरो, पण बे थारा आले हीरा। साधु महात्मा के भाई चाहिए तो म्हारा आले खुद आले हीरा ही चाहिए। मैं तो कोई दूजा आज लान कोई काल, अब वो आदमी नहीं रियो तो काई, कोई बात नहीं। मैं भंडारो कोई गुरु जी दूजो दे का वाला है। अबे बस साधु महात्मा बठूं रवाने हुया है। अबे रवाने हुया है। आर बे भाई, जब तुलसीदास जी महाराज ने वो रामचंद्र का बठे आया है। बठे आया तो भाई रामचंद्र काई वो नदी हूँ घड़ियो ले, एन तुलसीदास जी पाणी ले ना। आवे बैठे बिन ओळख लियो। अरे के और यो अठे होतो। अबे जान चारूं जणा मैंने पकड़ियो। अबे पकड़ियो तो बैठ बिन क्यों बात जन्म वो देख्यो के हाँ, ओळख तो लिया के साधु महात्मा तो हीरा दिया जके ही है। अरे के बेटे बा मने क्यों पकड़ो थे, मैं ब्राह्मण लड़को गरीब। वैसे टाइम मत करो। एन हीरा दो, ने मैं तने सराप दे आऊं। पूरी बात बतावे जणा तो पत्थर पकाण उतारे, कोई बात नहीं, हीरा रो पत्तो पण मारे घरे मत कीजो थे, कि मैं नहीं कहूँ। अब चांद सूरज होगन दिराई दी। अब ठीक है, अब साधु महात्मा भटकता भटकता पाछा आया बठे। वाराणसी आन सेठ ने के लो मारे हेठ हीरा। सेठ कियो महात्मा, मैं थाने पहले कियो साधु महात्मा, मारे कने हीरा नहीं, थे करो जिद, ओ घर पड़ियो, तमे घर हो ना, होल। अबे बे ऊपरे चढ़िया है। तो बे रामचंद लुगाई चातरंग के पहले आया ने हमें भळे आया है। अब होळे होळे मानी बेंच रे कान देन हुणे। अबे काई बे जो ढोलिया रो पागो बतायो जो भूल गया भाई कि अब कोई के जीवणे हां, कोई के डावे हां, कोई के हिरांती हां, कोई के पगांती हां। अब एक पागो खोलियो, दो खोलिया, तीसरा रे मायने बे हीरा मिल गया। हीरा मिलिया है तो अब लेन रवाना हुआ। अब अठीने बा सेठां री लड़की मन में विचार करियो, आने कठी कठी मिलियो है। ए बात करता हा के हीरा बे के जीवणे बताया के डावे बताया। अब लार लार बेर होगी। साधु महात्मा गांव 4-5 किलोमीटर गया, लारे जाय गयो के बा सेठाणी लारे रे लारे। अबे लारे रे लारे आवे। रुक्या के भाई आपां तो कोई घरूं चोरी करी ने आपां ने चीज ली, दी जकी चीज ली ही। एना लारे कीकर आवे, रुको। अबे चारूं साधु रुक्या है। अब के बाला लारे कीकर आई? के महात्मा थे ये बताओ, प्रणाम है थाने। ए थे सही बात, साची बात बताओ। ए थाने हीरा रो पतो कीकर लागो? के मैं तो अंतर्दृष्टि हूँ पतो लगाया। के महात्मा जी, अंतर्दृष्टि हूँ पतो लगाता तो थे अठे ही आ, पहल का ही लगा लेता। वो ने सही बात बताओ। दो जणा आगे जान के बेटी रा बाप वो चांद सूरज आणा दे रही है, सोगना दे रही है। के मैं सोगना दे रहा ना, लुगाई तो कहने मैं कटार खान मारूं। हम मर जाए जण आपां ने पाप लाग, वो पाप तो लाग तो लाग तो लाग, वो पहली लाग जाए। तो हमें कहीं बे कियो भाई फलानी जगह माने तो के ब्राह्मण लड़को हूँ, आ बात बताई है कि घरे कहजो मत। के ठीक है। लड़की आई पाछी घरे। आन सेठां ने कियो, सेठां, काई आपां ने दौलत घणी, हालो तीर्थ यात्रा करने के। चालो के। अब ऐसा तीर्थ यात्रा करता ने बीचे भंडारा करता ने आवे। आवे तब आपरा जठे तुलसीदास जी महाराज ने बठे रामचंद्र रो बी नगरी में आया। अब आपरा भंडारो खोल दियो लड़की, माया घणी ही एटा कने। अबे भंडारो खोल दियो के जूका भाई पंडित लोग है, महाराज ब्राह्मण। पहले देखो महाराज ब्राह्मणां ने जिमाया करता। आओ एन जीमन जाओ, एक एक टको लेन जाओ, हैं, कि एक एक टको जीमन जाओ। अब ऐसा जीमन आवे नगरी, ए बा लड़की आप हाथों एक एक टको दे जाण के ओळख ले। अब टको देवे तो अने एक दिन देखियो के काणो भंडारो है। अब रामचंद्र देखो तो आप लुगाई ने ओळख ली। अरे थारा बल्ले तो लारा आएगी। बोले साधु तो धोखो कर दियो, कह तो दियो। हाँ? साधु कह तो दियो। अबे, अब भाई खुद जीमन जाओ कने पूरो परिवार जीमन जा रे, बेटी रा बाप एक एक टको दे है, थू जीमन आवे कोनी। तो राज म्हारा तो पिताजी पेट दुखे है। अरे जीमन नी आवे तो एक टको तो लेन आवे। तो मैं टको लाई जाए किन माउंट भेजी कोनी। काटी पड़ियो रखे। अबे जावे लड़की के बेटो आवे तो कोई नी। तो एक समय रे मायने भाई राम बाजार गियोड़ो, बाजार गियोड़ो तो दुकान माथे बा लड़की री कोई भंडारा वास्ते सामान निटको बाई लेवने गियोड़ी आप नौकर चाकरां लेन गियोड़ी। भाई उपटो आप धणी ने ओळखे क्यों कोनी, दारू पूट में ओळख ले। अबे भाई अपुटो वो तो बा लड़की चार संतरिया ने कियो हूँ कि हाँ, कि जको वो आदमी ऊबो नी, बिन थे पकड़ म्हार कन ले न, थाने मैं 2-2 टका देऊँ। कहे ठीक है, कहे देख पकड़ ने लाणो है, 2-2 टका मिले है। अबे जा संतरी जान पकड़न लाया है, पकड़न ले आया तो जे मने क्यों पकड़ो, मैं कोई गुनो करियो नी? कि भाई माने ध्यान नी, बा लड़की तने बुलावे। अब आयो ना मैं भाई राम नीचो करे मुंडो मुंडो। अरे हेठां अठे। के काई? के अठे तमे इयां है। बोपारो लागो में नदी रे में पड़ियो और नदी में तीरतो तीरतो के अठे आई गो के कहाणी बणाई। ए ना कर मैं देख्यो पिताजी रो बोपार तो करियो, घरो ही बोपार करन के रुपया भेळा करन भाई कन हाथे हाल, एन हमकाला आवतो ही जो के। तो हालो घरे। अब रामचंद्र हागे रूप, बो रो बो रूप जड़वो। अब माँ बाप देख्यो रामचंद्र राजी हुआ, बेटा थू कठे हो? के मैं तो ऐसा पिताजी नदी रे मांय तिरगो। एन अठे आन बोपार करण लागो। पूरी बात बतावे नी। तो हाल बेटा डेरा में, अबे सा डेरा रे मायने अबे आछी तरह जिमायो है। अबे भाई रामचंद्र रात रा बठे, दिन रा बठे भाई रे लेपराई तो के महाराज तुलसीदास जी की सेवा उजे। अबे लेपराई लेपराई 5-10 दिन हुआ तो सेठ बोले, बेटा कितो काम रे? के पिताजी हमें तो 1-2 दिन उधारी री, पछे आपणे गांव हाल। अब तुलसीदास जी री सेवा छूट गई। अब ये लफड़ा रे मांय लागोड़ो। अब एक दिन भाई क्यों रात रा बठे जाणो, अबे जाणो तो बेटो सुलफुल सुलफुल करे। ब्राह्मणी देखी बेटो है कांई रे, सुलफुल सुलफुल करे, ये झूठी नींद ले परी होई गई। अबे झूठी ले नींद होती है तो ना कोनी रे। रामचंद्र बठे उठ्यो, उठ परोन बण डेरा दिखे रवानो हुयो। बा लुगावड़ी ब्राह्मणी लारे लारे। अबे लारे रे लारे आवे। अबे जाए गयो डेरा रे मायने। डेरा में गयो तो बठे बा सेठ और सेठानी, बेटा आज मोड़ो आयो? पिताजी मोड़ो हुगो। अबे लुगाई रोटी घाली है, बेटा रोटी जिमावे, बा लुगावड़ी देखे, बा ब्राह्मणी देखे तो थारा भला वे तो माँ बाप बणा लिया दूजा, लुगाई तो दूजे, पण अलग माँ बाप ही ठाई लिया तो। अबे दौड़ी दौड़ी पाछी की, के हुणो, के हाँ, के थारा रामचंद्र धणी लोग बणगा, हैं, के लोग बणगा। अबे कांई करियो, बे ब्राह्मण और आया है, आया तो भाई रोटी जिमे आगे। अबे आया आपरा दो खांचन जूत हिरकया, तने शर्म नी आवे? तू अठे भले नयो लुगाई बणाई ली, यानी लुगाई ने धोखो देवे तू। केड़ा है? अब आपरे लड़का रे बेटा रे जूत ठोके जना सेठानी री आई। रोटी जीमतो, अब आपसी में लड़न लागा। बो के रामचंद्र मारो न बो के रामचंद्र मारो। अब बाप लड़न लाग, माँ के मैं 9 महीना मैं भारी मरी, बा के 9 महीना मैं भारी मरी। लुगाई के हाथ फेरा मैं खाया, बाई के हाथ फेरा मैं खाया। अब एक खींचतान रे मायने दिन उगो। दिन उगो तो हमें लड़ाई हुई तो पूरा मानख भेळा हुआ। अरे भाई लड़ीजो क्यों हो? हमें रामचंद्र किने छुड़ावे? अरे बेटे रे बाप, मने दूजा आदमी ठोके तू छुड़ावे के, एड़ो मरियोड़ो ही काम रो के। हाची बात बता, कांई है वो चक्कर? हमें रामचंद्र बता, के बता पाकाणो बने। अबे रामचंद्र कह रहा, अरे मैं हाची बात करनी, बता है कांई हो? माया कांई है? लोग के भाई बता, भाई, अगर बाप हो सके, माँ कांई तो हो सके, माँ ना कोनी दो कण होवे, लुगायां तो कांई तो दो हो जावे, माँ तो दो को होवे, सही बात बता। अबे तुलसीदास जब कियोड़ के तू तो पता है तो पाकाण हो जाए। अब वो थोड़े दो चार लफ्ज कह दी थी तो डट गांठ। अब रामचंद्र खत्म हुओ। अब रामचंद्र खत्म हुयो तो ब्राह्मणी कियो भाई, मैं इला सती हूँ। अब दोनों सती होण लाग वास्ते तैयार हुई है। सती वास्ते एकदम पूरो 16 श्रृंगार करन पछे सती हुआ करती पहले। पुराने टाइम में सती प्रथा हुआ करती। धणी ने लेन। अब तुलसीदास जी महाराज रे वो चेलो रामचंद्र नी है तो हापे हमें भिक्षा मांगण ने आवे। अठीनूं कांई करे, सती आगे चले, लारे लाश आवे। अब साधु महात्मा ने आवता ने देखे जणा दोनों पगां लागे, पगां लागे। तुलसीदास जी तो आपरी धुन में हा, धुन में के भाई थारे चूड़ो चूंदड़ी अमर आशीष। बे दोनों डग डग हांसी। महाराज कोई भांग पियोड़ी है कांई, कांई चक्कर है? और देखो, लार देखो के, लार तो आवे लाश, लाश आवे, हैं? के पति हमारा चल गया, हम भी चलनहार, के तुलसी तेरा वचन का क्या होगा एतबार। के तुलसीदास महाराज, पति म्हारो गी परो, मैं ही जवना लिया, अमर आशीष सुहागण रो दियो हो, थोड़ो सो दिन रो, ओ कन पार हुई, कन पार हुई के। अबे तुलसीदास जी अंतर ध्यान लगाए तो ओहो, तो अपणा आलो ही रामचंद्र है, खेलो तो आपणो करियोड़ो। अब तुलसीदास जी कियो भाई ठीक है, इने ओढ़ाई दो कपड़ो। अब बेड़ो मंगायो, ओढ़ायो है। अब ओढ़ा परो के भाई थने सेठां ने कियो, थने रामचंद्र चाहिए? के हाँ। के थने चाहिए? के हाँ। तो देख लारे मत झांकी, के लारे झांक रियो देख मने ठा नी पछे म्हारे कोई बस की बात नी। बाज सेठां ने कियो थे लारे मत झांकजो। अब तुलसी बेड़ा मंगाए के मस्तक धरिया हाथ, कि हम तो कुछ नहीं जाणे, तू जाणे रघुनाथ। ए भगवान, अब लीला कर तो दी, पण अब थू जाणे। अबे कांई करियो, भगवान री लीला हुई जो एक रामचंद्र, तीन रामचंद्र बणाया। एक हाथ पकड़ाई दियो हेठां ने, एक पकड़ाई दियो बामण ने। अब वो लारे मना करियो, लारे मत जाजे, वो लेन बन गी परो, है लेन बन गयो। मेन रामचंद्र हो जका चोटी आप पकड़ ले। अब लेन गया, रामचंद्र बैठो हो एक महाराज, लारो छुड़ाई दियो, न्याल कर दिया। के भाई बच्चा इयां है, और पंगो ही म्हारे ही करियोड़ो हो, हम वो भगवान बेड़ो पार करियो हो। तो एड़ा तुलसीदास जी महाराज री बातड़ी बणी ही, बात केड़ी लागी। जो आपणे भाई नयो चैनल जी है, एन कोई गलती सुलती वे तो माफ करजो। न के बतावे, सेंदड़ा ने कांई की की दे कर अंगूठो दाबणो, वो लाइक तो मने आवे, वो दूजोड़ो नाम पूरो आवे कोई नी। अब बढ़िया लो नींद, बढ़िया लो नींद, करो आराम। एन कई भाइयां ने नींद ही आएगी, एली फोन चालू ही रहे। तो भाईड़ा नयो चैनल है, सब्सक्राइब कर दीजो, पण आगे आगे देखे लागे। तो ये है, किस किस को देखिए ने किस किस को रोइए, कि आराम बड़ी चीज है, मुंह ढक के सोइए। तो बातड़ी भाई केड़ी लागी, नई बात है, नयो चैनल है। एन आ बातड़ी बनाई है, देख लो, एकदम नई बात है। कि